या कार्यालयाचा लोकार्पण सोहळा पूर्वपणी सन्माननीय सुमंगलो भद्रवादी वदेहा अवक्रंद दक्षिणतो ग्रहाणा सुमंगलो भद्रवादी शकुंदे मानस्तेनै च तमागशं स्वबृहद्वदेमविदधे सुवीराः ओम नमो ज्येष्ठं नमः विश्वशेवं ब्रह्मणस्पतिं गृणीषे इंद्रौ श्लोको महिदेव्यस्य चक्रयो ब्रह्मणो देवकृतस्य राजा यम्बां ब्रह्मणस्पते सुरुक्तिल ब्रह्मेन्द्राय मित्रणे अकारि अभिष्ठं धियो जगृतं पुरन्धीरजुजस्तमर्यो मनुषामराति चत्तो इतश्चत्तामतस्सर्वाभ्रूणान्त्याऋषि अरायं ब्रह्मणस्पते तीक्ष्णशृङ्गोदुषन्निः अतो यद्दारुप्लवते सिन्धोः पारे अपूरुषं तदानपद्मद्रहणो तेन गच्छपरस्तरम् अग्निर्येन विराजोति सूर्यो येन विराजोति विराजेन विराजोति तेनास्मात् ब्रह्मणस्पते Gracias.